लगथे। इमन ललचहा होहय। हाँ, चाय पिए बर ना एक नंबर के ललचहा हवन। हाँ, जा देख तो बेटी कोन हे ओ, कोन हे तुमन के पूछबे। खुल तहाँ गा, कपाट ला खोलत हन। कोन अस गा? इहू नइ जाने का गा, कोन अस गा कहिथे। हमन ना। हाँ। तोर ससुर हन बेटी। मोर ससुर अस? हव। मैं तो नइ देखे हँव त एको घाँव गा तोला। तैं ह नानक रहे त कहाँ देखबे बेटा? ए तो माँ। तोर माँ ह जानत हे। कोन ए तोर ससुर ह कहिथे मोला? होना तोर ससुर का। पानी दे दे, वही ला, मैं नइ देवँव। ए ला पानी। कोन आ? कहाँ ले आया? नइ चिन्हे हव। दाई। धौरा बल ले आए हँव तो तुँहर समधी हँव, नइ जानव। कति बल ले आए हव? धौरा बल मथानी ले। लेवा गोड़ धोवा। ठंडा हे भई, नइ धोवन। आय? लेग जावा। ठंडा हे नइ धोवा। सींचलन दू बूंद त। दुरिहा ले। दाई, लोटा ल थोरे छुए हा। नइ छुए हन, पानी बरस ल छुए हन। आवा दही पा नाका। लइका ह आय रिहिसे। हाँ, देना कुर्सी ला। दे। खुश रह बेटी, व्यवहार तो एक नंबर के हे बहू के। हई, मोर बेटियो चतुरा होगे, तोर ससुरे बेटी कही हो खले पहिली पाँव पर ले। त कइसे? लेवन बइठा। हाँ, हाँ। तुँहर समधी हा। हाँ। नइ दिखत कहाँ हे? तुँहर पूछे के पहिली बतावत हँव। हाँ। कमाए खाय ल गे रहा। हाँ, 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 हाँ। रहा ना। नखलऊ गे रहे हन हैदराबाद। हैदराबाद? तो हैदराबाद स्टेशन में पहुँचेन। हाँ। त राहो में मसू या ले लो कहत हे। ओ, हाँ। का कथे, अतका बड़ रथे सफेद सफेद तेल ला? हाँ, रखिया पाक। हाँ, हाँ, हाँ। पेठा। हाँ। ना? पेठे त कथे का? ओती बा? बइठे उठे ल घला नइ कहाँ, पहिली गोठियाए शुरू कर दे हे। व्यवहार तो एक नंबर हे समधिन के। लेवन आवा बइठा। आई, मही बइठा का हो? एक नंबर व्यवहार हे भई, पसवारा म कोकरो नइ होही। लेवा बइठा। सुघर माढ़िया, तेखर बाद गो। मोर आदत नइ कुर्सी म बइठे के, तुही मन बइठा ना। एमे त कोनो नइ हे। ई मैं कइसे तुँहर आगू म बइठा? बइठा। दे, हम सुघर बइठा। हाँ, हाँ। ओसन दा थोका रुका ना ता। पोछे नइ हे वो दे। ले, नइ लगा, बइठ लेथन। धुर्रत हवय। अउ लइका आय रिहिसे बहुत बार। ओही डहार। हाँ। तुँहर समधी, हाँ। हाँ। मैं ह ट्रेन म बइठे बइठे आगे बिलासपुर। हाँ। ट्रेन म आएन, ओ समय ट्रेन रहे हमार जमाना म। हाँ, हाँ। आज के लइका मन तो बस म आथे अउ जाथे। हाँ। है ना? किराया भले जादा लगे। भले जादा लगे। हाँ, हाँ। सहूलियत ला देखथे आजकल के लइका मन। हाँ। त मैं ह ट्रेन म बइठे बइठे बिलासपुर आगे। हाँ। बिलासपुर ले पंडरिया आगे। हाँ। आगे अपन घर। पंडरिया म उतर गे। उतर गे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तभो ले तुँहर समधी मन के पता नहीं हो। तेन आज ले? आज ले पता नहीं हे। ले का होगे, बोले घला हे। दाई। हमला संसो रखे लगे रथे हो। हाँ। का जियत हे के मरत हे। नहीं, कोनो मेर होही, जियत होही। आही। आसरा मत बइठे हन, आही, हाँ, कहिके। हाँ, हाँ। हैं, अब नइ आहे त का करबो? हैं, ओखर अगोरा म हमन माई लोग परानी कहाँ जाबो खोजे ला? अभी 6 महीना होय हे। हाँ। भगवान राम ह 14 साल ले घूमे रिहिस वन म। तब वो अपन घर आगे रहिस हे। हाँ, 14 साल ले कम से कम इंतजार करहूँ। आही एक दिन। आही? हव, आही। आही कहिके देखत हन हो। हव, गाँव बस्ती के मन ताना मारथे। अरे जियत भर मत आती। 6-6 महीना, 6-6 महीना हो गए, अभी नहीं आहे। हाँ। मरती जीती खवा दे कहिके गाँव बस्ती के मन कथे। 14 साल तक के ना अभी नहीं खवाना है। अगोर ले, इंतजार कर ले इसे। हव, हव। हैं? त सुना ना। हाँ। हमन बइठे ला नहीं आए हन। अपन बहू ल लेगे बर आए हन भई। लइका आए रिहिस त नहीं भेजे हव। आई। सनत आए रिहिस हे। दमांद बाबू आए रिहिस, तेखर बात कथा। हाँ। हाँ? त नइ भेजेंव। त कस हो? त सनत कथे, बाबू तोला बलाय हे, तोरे सन बहू ल भेजही कहिके, त बहू बर आय हन भई लेगे बर। तोला कइसे लाज नइ लगे नकटा हो? हैं? हाँ? कहाँ चल जाथा? देखे, बला ली तो देखे कहाँ का कहाथे। तोला थोर बहुत लगथे। अब काय लगही भई? लेगे ल आय हन अपन बहू ला। लेगे ल आय हा, ठीक बात हे। हाँ। कइसे तुमन अकेल्ला आगे हो? बुचवा? हाँ? अउ काला बलाबो भई, कोनो नइ हे गाँव बस्ती के मन ठंडा म। त एको झन सुवासा नइ रहिस हे? हाँ? सुवासा मन गाँव गे हे। गाँव गे हे? हाँ। तुमन ला तहू मन चल दे रहिता गाँव। हमन कहाँ गाँव जाबो? गरमे गरम खाबो, बहू के हाथ के कहिके कब के सपना देखत हमन नइ भेजन। हैं? हमन तुंहर सन नइ भेजन। त काखर सन भेजिहो? हैं? हाँ? बेटा सन नइ भेजेव। अब ओखर ससुर आहे तभो नइ भेजन। हमर लइका नान कन हे। हैं? 20 साल होगे शादी होय, अभी ओखर लइका नानेच कन हे। नइ भेजव त? नइ भेजन के खेत ला कहिबो? हाँ? भेज दे भई, हाथ ला अइसे अइसे मत लमावव। मैं बइही बरन हो जाहूँ फेर। बड़ा खतरा हे भई, समधिन हे। अइसन जान के बिहाव नइ करे रहते अपन लइका के। ले ठीक हे, नइ भेजव ना। नइ भेजन के घर तक कहिबो बुचवा। हाँ? अब दुनिया भर ला मत कहा। नाक कान ला अब कहि दे भला, ए कुर्सी लेके जाव। जावत हन। मैं नइ देखत हँव, मुड़ा उघर गे हो। मान मर्यादा के पता नइ रहि गे, कहाँ देखिहौ? भाव भजन के। एक काम करे, कुर्सी ले जाव, अउ हमन जात हन भई। तुमन जावा? हाँ, हाँ, जात हन। अपन घर ले कुर्सी ल कहाँ लेगबो, हम बइठबो। ले ठीक हे, बइठे रहा, हमन जात हन। जावा? हाँ, हाँ। दे में तिरी आग बइठबो, फेर बइठबो। जात हन भई, नइ भेजा त कोई बात नइ हे। आही, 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 मोरे घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। ये आही, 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 मोरे घर राम जरूर आही, मोरे घर राम जरूर आही। आही, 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 आही। मोरे घर राम जरूर आही, मोरे घर राम जरूर आही। ए, सनत। हेलो, कोन ए गो? कोन ए गो? ये हमर घर। अपन ददा के आवाज ल नइ जानत रे। हमर घर बाबू कस आवाज लगथे गा। सनत। ओए, बाबू पाँव परत हँव गोय। खुश रह बेटा। आगिस गोय। हाँ। ए, पानी लावा गा। अब तोर मन भई लाबे धन नहीं तेला तैं जान। बाबू, ओए। ए ले दे, पानी देना, कोन में आय तेला दे दे जा। काला दे दंव रे? ए, बहू बर गे हे का गा? हाँ। त नइ आय गा। हाँ, कइसे गा, कहाँ भेजिस हे? चाय बनाय हस का रे? हाँ, हमर नानी बनाइस हे। फट ले पहले। हाँ, त फट ले बनाइस हे गा, हमर नानी हुसियार हे गा। हाँ, जल्दी ला। हाँ, जल्दी ला डरे हे। हाँ। नहीं गोय, सही कहाँ हे? कोन हरे? नहीं लाए गा। नहीं, पहली चाय ला मोर बर। पानी लेके जा, ओखर बाद बताहूँ बहू कहाँ हे। ले, ये ले। सबे तोर मुड़ मरी तो हाँ, फेर जादा इतराबे। नहीं, नहीं गा, वइसना नहीं कहा, सबो ल पी ले, जतका कन पीना ततका कन ला। ओखर बाद ना, बड़े ददा ल घला दे दे। एक ठा इहू ल दे दो कम से कम भाई। बने फूल ला लेबे गोय। अउ सुन न सनत। ओए। ओ हमर कैमरा मास्टर ला घलो दे दे बेटा। अरे, नहीं देखत रहे हों गा। ये कतका बेर के आके बइठ गे? वो तो भिनसरहा के आगे हे रे, 4 बजे के। तुमन नहीं पिया का? तुमन पी डरे हा? तुमन नहीं पिया का? तुमन पी डरे हा? एक ठा मोला दे दे। ए, बाबू गोय। ओए। कइसन हे चाय ह, पहिली देख तो। टेस्टिंग ला देखे कर पहिली भाई। बनाए हस का रे? नहीं, मोर नानी बनाइस हे। शक्कर ल कम डारे कर। नहीं, शक्कर ल एक नंबर दादा, हमर नानी। काबर बताओं? हाँ। आन देश ल नहीं कहूँ, हमर छत्तीसगढ़ में ना, हाँ, हाँ, हाँ। 25% ल शुगर हो गे। काबर बतावां? ज्यादा मीठ ल पीबे त शुगर हो जाथे। जान सुन के बनाए हे गा, मोर नाती ना तगड़ा चाय पीथे। त तहूँ तो आज कहा था। मैं ह तो एकदम कम शक्कर वाले ल पीथंव। थोड़ा बने डाले कर ना, थोड़कन। ए, तहाँ जल्दी सकला जा का? वाह रे। पारा परोस के बांट दे हवय, पारा परोस के दे दे हव। अउ हमर काका सो गे गा। ले, सोवन दे, कई ठी काम रथे गा। पी ले, पी ले, हे मोरे बाबू। हाँ, हाँ। Hello, hello. P ले, पी ले, हेलो। ए मोरे बाबू। ए ह ना, हमर मन के भाषा गा। हाँ, बाजे वाले मन घलो पिए, सबो झन। तुमन पी लो ना जी, मुलक नहीं कहन हमन नहीं गा। हमर मन के भाषा हे। हाँ गा। मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया है, तुम्हें क्या हो गया है? मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया है, तुम्हें क्या हो गया? मेरे भोले साथिया, दिल को चुराया मेरे जान से। मेरे भोले साथिया, दिल को चुराया मेरे जान से। मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया, तुम्हें क्या हो गया? ए, सनत। हाँ, मुन्ना। हाँ। काल भर के आड़ हे। हाँ। परन दिन फेर जाबो हमन, काबर जानथस? हाँ। हमर आदत हे भाई इसने बोले के, काबर बतावां? हमला भले गारी देवत होय मने मन में, ए भड़ुआ लाल हे, त इसने कहाथे भाई। हाँ। हमर मन के आदत हे, काबर? हमन काल जुहार अउ जाबो नहीं गा मोहतरा म। हाँ बेटा। हव, तेखर सेती का कहिथन जानथस? का कहिथस रे? पी ले, पी ले, हे मोरे बाबू। काला पियंव रे? चाय पी डरे। अउ कुछु थोरे पीबे? मंगा डर। मांगबे थोरे? हाँ, हाँ। पी ले, पी ले, ए मोरे बाबू। पी ले, पी ले, ए मोरे बाबू। ए! गरम चाय ल पियत जाबे, ठंडा वाले ल पी के ना जाबे। बाबू गोय, काय गा? गरम चाय ल पिए रहिबे ना बाबू, हाँ। त सुस्ती खतम हो जाएगा। हाँ बेटा। अउ ठंडा चाय पीबे त कहाँ जाबे, ले बता। कहाँ जाहूँ? ठंडा चाय ल पी के कहाँ जाबे जानथस? कहाँ? छट्ठी घर म जाबे। काबर गा? काबर जाबे जानथस? काबर? अउ दे दिही आधा कप। हाँ, हाँ। अउ गरम चाय ल कहूँ पिया देबो ना। हाँ। त का कहिबे, टूरा फेर गरम चाय दे दिही रे ददा, नइ जावत हमर घर म। सही बात हे गा। पी ले, पी ले, ए मोरे बाबू, पी ले, पी ले, ए मोरे बाबू। बाबूजी, तैं उहाँ गे रहे, बढ़िया आनंद कुशल से रहे गोय? हाँ बेटा। हाँ। एक नंबर रहेंव। हाँ गोय। लेकिन ना, हाँ। बहू ल नइ भेजिन। हाँ। त तैं एक काम कर। कइसे? हाँ। दिल्ली आगरा ल घूम के आ जातेंव। बाबूजी। काय? ओखर ले दूनों झन जाबो त नइ बनही का? नइ बने बेटा। नहीं, मैं जाहूँ त मैं अकेला नइ रहंव अब। मत कहिबे त अकेला रहिबे नइ करंव भाई। काबर गा? हाँ, हाँ, मोला नहीं अच्छा लगबे नइ करे ना घर ह। हाँ। हाँ। त तैं ह घर म रह। देख गा, तैं सियान अस, तोर पाछू नइ धरिहंव त बनही कइसे बता? हाँ। है ना? हाँ, बेटा। त मैं तोरे संग जाहूँ गो। कहाँ? तैं दिल्ली आगरा जाबे तभो जाहूँ। हाँ। अउ कोनो मेर तरिया नंदिया म बइठे रहिबे, तभो बइठे रहिबो। दूनों बापे बेटा रे बइठे रहिबो। तैं घर म रहे रह, मैं ह जात हंव। मैं नहीं, मैं नहीं जाहूँ त तोर पाछू नहीं छोड़ंव मैं। नहीं गा। हाँ, हाँ। शोभा नहीं देन गा। नहीं ना, कइसे करबे? बाप बेटा दूनों झन रहिबो, एके संग तो हई नहीं गा। हाँ। हाँ, तेखर ले दूनों बाप बेटा रहिबो। सही बात ल कथस गा। हाँ, चल, चल, कोन मेर जाबो, तेन मेर जइबो। त जाबो चे। हाँ, जाबो चे, नहीं रहन हमन में। हम तो चले परदेस, देश बिराना है। हम तो चले परदेस, देश बिराना रहे। एक मुसाफिर आने वाले, एक मुसाफिर आने वाले, एक मुसाफिर जाने वाले, अब तो किसी को पहचाने है। तो चले परदेस, ए, बाबूजी, ओए। गांव छोड़ के, खेत खार ल छोड़ के, घर कुरिया ल बेटा। सही बात हे गोय। कमाए खाए ल जाबो ना, हाँ। तेनो ह शोभा नहीं देगा। सही बात तो आय। है ना? हाँ। त कुछ मन म सोचे होबे त बता डर बेटा। मैं ह गोय। हाँ। मैं एक काम सोचे हंव गोय। का बात हे? अब बताहूँ तब हो एक छक्का लग भाई। नहीं, जेन बात हे बता ले गा। सही गोय। हाँ, बता बेटा। तैं हड़बड़ाबे थोरे। अरे हड़बड़ाए बात नहीं हे रे। अब मैं यहाँ तहाँ तैं उठ के बैठ जाबे फेर भाई। हाँ। हैं? हाँ बेटा। ईमान। ईमान। बड़ा विचित्र हे बाबूजी कहाथंव। त बाबूजी का कही, देखत हे टूरा के चाल ला कही। बाबूजी! ओए! का? एक काम कर। हाँ। मैं जाथंव ससुराल। हाँ। ससुराल जाहूँ। हाँ बेटा। बाकी ना एक ठी बात मोर में सोचे तेला मानबे त भाई। त बता ना गा, का बात हे गा? बड़ा विचित्र बता चुकी थे। बाबूजी! ओए! एक काम कर ना तैं ना। हाँ। त एक काम कर, इही में मर जा तैं, चुप कर। मर जा। का केहे? तैं मर जा न, मैं ठग के तोर बहू ल लाहूँ गोय। मैं ह मर जाहूँ, त बहू ल लाबे। हो। अउ जियत रहिहूँ त नहीं लाबे। अब विचित्र नहीं आवे ना वइसना मा। सही गा। कहाँ गए किही ना, मोर बाबू मर गे के। मोला सही सही मरे लगही रे। सही सही सही। अइसने हमन मजाक। मजाक म गोय। उमन हमन ला ठगे हे। हाँ। तब मतलब तहूँ ठगहूँ। अउ तोर सुवासा कहाँ किही ना? हाँ। ए जेब उब ला खोजहूँ। हाँ। ए दे भुला गे। अइसे का? हाँ, तेखर ले तैं मर जा। के दिन बर? बस जहाँ वहाँ तेन दिन बर गा, 2 दिन बर गा। तोर आवत जात ले 2 दिन बर मर जा। हाँ, मर जा, तू सो जा। त तैं काला ददा कहिबे रे? ए नहीं छेदी हड़बड़ा गे, नहीं कहत रहेंव, देख ले। त तोला का करना हे गा? मैं 2 दिन कोनो कहि लूहूँ का? हाँ, नहीं, नहीं कहाँ। अभी तोर कामे नहीं करे, कइसे कोनो ल कहि दूहूँ गो हे? अइसे का? हाँ। ले ठीक हे बेटा। अउ दुए दिन बर आय। हाँ, हाँ। अब मैं आहूँ ते उठ जाबे। त कोनो छू ओढ़े दसाय के लाबे हाँ, रे। लावत तो हँव। ले जल्दी ला। ए बाबूजी, ओए। मैं ओढ़े दसाय के लात हँव, त इही में चुप्पे कन सोय रहिबे। हाँ, हाँ। हाँ। अउ मर गेंव कहिके मत कहिबे भई, हमर मन के मतलब मजाक करना हे। मजाक करना हे, काबर बहू लाना हे ना। हाँ, हो। बहू घर म आना चाहिए। आना चाहिए। चल पीछे जल्दी। अउ मैं आहूँ त, अउ त मैं रोहूँ त उठबे आ बाबू। हाँ बेटा, हाँ। गऊ, अब कइसे रोहूँ? कइसे रोबे तेला तैं जान। तैं कहाँ उड़ा गे बाबू? तैं मोला मरे ल कहत हस त मैं मरत हँव। चल बिछा। ए दे में बिछा। कोन में बोल? ए दे रे। तभे गाँव के मन देखही रे। ले जल्दी, एला कना ओढ़ाहूँ। ओढ़ाबे। एला नया दसी ओढ़ाहूँ गो। का कहे? लोआ गा ओढ़ाहूँ, तैं नहीं, काय दसी ओढ़ाबे रे? तैं सोबे त ओढ़ाहूँ कहत हँव गो। ए, तैं काय नवा दसी कहत रहे? नहीं कहे बाबू। त उइसन के में नहीं मरो। नहीं आय, बहुत मत आय। त मरथे तभे त नवा दसी ओढ़ाथे गा। हमरे त नहीं, काय ओढ़ाबे नवा दसी रे? आ, तब वइसने पर मरे थोरे कहत हँव। हाँ। तोर बहू के आवत ले। अइसे बहू के आवत ले। हो, हो, हो। ले, का होही बेटा, बन दे। तैं कहाँ उड़ाए बाबू? अरे, मैं मरत रहे त रोवा मत। कोई। ले ना, सो जा, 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 सो जा। चुप कर, सो नहीं, आय। अब बहू आही नहीं। हव, हव, आही, आही, आही। ईमान हाँ, तब मैं सोवत। हव, हव। ओढ़ा। बाबू गो। बोलथे अउ मर गे कहिथे। ये नहीं मरे दादा, ये इसलिए कहाथे। सुन ना बेटा। ओए। ये ओढ़ा, ये तो मैं मर गेंव। हव। तैं जियत रहे बाबू, त मोला कुकरी भात खवावत गोय। तैं मर गे बाबू, त मोला कोतरी तक नइ मिलय गो। का करंव बाबू, मैं का करंव गोय? का करंव बाबू, मैं का करंव गोय? एक घाव आवाज मार ले ना, तेखर बाद जाहूँ, काबर एखर गोड़ हाथ घलो ठंडा पर गे गा, ईमान करा पर गे, देख ना, सांटे धर ली। बाबू, बाबू गए? अरे! तैं अपने जीते हस, नहीं मरे हस गा। तो मैं कहाँ मरे, तैं बाबू के टूट गए। ले, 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 सो भाई के। त तैं काबर उठ के बइठथस गो? तैं बाबू वो मत कहिबे अब। त का कहिहूँ? कुछ मत कहिबे। तब मरबे। हाँ। गऊ। हाँ, ले चल। अब बहू ल लाबे। हव, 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 लाहूँ गो। ओकर दाई ल घलो लाबे। बड़ा विचित्र हे, हमर बाबू मरत हे, अउ ओकर दाई ल लाबे कहाथे। त तैं तो मर गे हस का गा? हाँ, अब मर गे का गा? सांस नइ चलत हे, गोड़ हाथ जुड़ा गे हे। बाबू, मैं जात हंव। अरे, नइ गे हस रे। त तैं एखर बर वो गद्दा वाले लाय लगथे गा। कथरी लावां का गोय? लान गा, एदे लान, ओदे ला। कथरी लावां? हव। एक ठी। हव, दू ठी। दू ठा कथरी मरबे का? एक ठे मुड़सरिया लगथे नहीं रे, लेगबे त। एक ठे ओढ़ाए लगथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले ना त चल, कइसे करबे, नहीं हे त चलाबो काम ला। ले। हाँ, हाँ, मैं तोर बहू ल बिल्कुल लाहूँ। तू एदर मत उठबे भाई, चुप्पे कन सोय रहिबे। हाँ। वो, ये फेर, ये नहीं मारा। मैं तोर बर ना, मैं एदर ना, वो पैरा गद्दा ला हट के जादा इतराबे त। सुन ना बेटा। ओए। ओ दुका वो पैरा ए। हम माचिस मार दा। हाँ, ले, ले। नहीं, कबीरहन ना। कबीरहन माटी देथन हमन। ओकरे ला बला ले। ले ना, कइसे कर लेबो? ले जा बेटा। सो गेस ना? हाँ। मर गेस ना? मर गे बेटा। मर गे। काबर बोलथस का? तैं मत बोले कर ना भाई। जात हवं बाबूजी। अबे दे। अब जहाँ ना भले भेजी, काबर सुवासा ल कही कहाँ हे कही ना गंवा गे कही, हाँ। नहीं त सुरे सुर म जेब म धरत रहे भैया ते धर डरे, का करव, उही डर छूट गे कही, हाँ। अउ तेखर ले हमन ना, हमर साथ में जाना चाहिए, ओखर सेती हमन, अब मैं ह ना कुछु काम मोर संग नहीं बन सके भाई, एके ठी बात ह बन सकथे कि हमर सास ला जाबो त कइसे ढंग के बलाबो लेवन बतावा। हाँ, सुरता आ गे। मैं आ गेंव सनथ कहिहूँ भाई। त हम जान डरही मोर दमाद आ गे कहिके, आ पल्ला दौड़त हे। हाँ। मोला बइहा बना के छोड़ देबे का? मोला बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखते बानी अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखते बानी अइसे चिरैया रे, बइहा बना के छोड़ देबे का? मोला बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखते बानी अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखते बानी अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का? ए जान जाही फेर छोड़व नहीं, मोरे बानी हवय वो, मोरे बानी हवय वो। जान जाही फेर छोड़व नहीं, मोरे बानी हवय वो, मोरे बानी हवय वो। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। ए दे आ गे हमर सास मन के घर। ए चिल्लाथव ना तभो ना देखथव, मोला डरो लगथे भाई, काबर वो थोड़ा ना अलगे ढंग के बोल देथे भाई। ए नहीं सुना का हो? कोन हे, कोन हे? ओए। बिहनिया, बिहनिया दादा। कोन ठंडा लगत हे? हाँ, हमन ह भीख मांगे ला आए तुंहर घर म, गोरखनाथ के साधु हवय। जय हो गौतमी, जय हो तोर, कहे तइसे बरोबर। वइसना नो, मैं सनात आए हंव। लुच्चा लफंगा नोहन, चोर कहे ल भुला गे का हो? नहीं, वइसना नोहन हमन ह। अब पोखा पोखा सेमी ल टोर आधा ल मोर खाए बर। अउ त हमन वइसना पोखा सेमी खवइया नोहन, हमर बारी म अतका कन फरे हे, हमन खुदे नइ खा सकन त तुंहला अरे का तरीका बिहनिया बिहनिया ले आगे या कोन तेन? अब मैं का सनात? कइसे आए हा? कइसे आए हा? रेंगत आए हंव भाई, बस घुस जा। सनात हंव, सनात हंव। कइसे हो? मजबूत जाए हन हो। बेचप्पल। काखर हे दाई? अब तुहरे कोखरो घर के होहय, अउ चप्पल उप्पल मत पूछा। कइसे आ? मही पहिन लेथस। कइसे आ हा? ए, पाँव परत हंव हो। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा, आनंद रहा हो। अब कइसे आए हव कहिथव, मैं सनात हंव कहत हंव, कइसे आए हव कहिथव? ई? हाँ। त तुंहर ददा भेज दे रहे। हाँ। तुमन कइसे आए हव? हमन ना लेगे बर आए हन, ए दरी घुमा फिरावा मत भाई। जेन बात हे तेला फरी फिरे बताए करव। हमन तुमन ला कहि दे रहेन, हमर लइका अभी सज्ञान नइ होए हे। अउ त कइसे करबे? रंधइया पोवइया नइ हे त आ जाए ल त लगहीच जी। अब का करही हो? हाँ। कतेक दिन ले हमन रांध के खाबो, लेवा बतावा। तुंहर मन, तुंहर विचार, तुम रांधा तीन जुआर, हम का करबो? ए दीदी, हाँ? रांधा तीन जुहार कहाथे। मारे के ना तो होतिस त तीन गेड़ा दे देते, ठीक से लगे खाली। हाँ? काहीं? आहा, नहीं, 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 कहे। काहीं कहे? नहीं कहे हन हम तुहला कुछू। हाँ? नहीं कहे हन। मोर कान म थोकन आने सुनाई। का हे, तुमला का बतावंव? सियान होगे तेने। मैं ह सियान आदमी हों। हाँ। काहीं कुछू कथा सुघर बात, त मोला डर लगथे। ए दे धरे। नहीं, ओखर चिंता नहीं हे, तुमन ओखर हड़बड़ा मत करे करा। हाँ? मैं ह ना हो, अब का बतावंव, तुहला बताहूं ना, तभो दुख हे। मैं अपन दुख ला मही जानिहा। हाँ। मोला का दुख हो गे हो? अब मैं कोन मेला बतावंव, रोए के, रोए ल कहिबे त रो सकत हंव घलो भाई। ई काबर रोहा? का करंव बाबू, मैं का करंव गो? का करंव बाबू, मैं का करंव गो? का करंव बाबू, मैं का करंव गो? तैं हारे हे बाबू जीवन भर रे गो। अउ रोए ल कहत हस, उहू दुख ल कहिबे त उहू ल बता देहंव दाई। का होगे हो, का होगे तेला बतावा। मैं ह ना। एकदम खलखल ले बतावा। खलखल ले कहिथस। हाँ। मैं तोला का कहिबे तेला बता दूहूं। हैं? मोर जीवन ला तारे बाबू याद। मोर जीवन ला तारे बाबू याद मोला तारे गो, याद बोल। मैं का करंव बाबू गो। नहीं हो। ओए। तोला का दुख होगे हे, काबर रोवत हस? मैं का करंव दाई, एक तो ना, मैं जीवन भर अपन अम्मा ल देखे नइ हंव दाई, अउ एक झन मोर बाबू रहिस तेनो ना, हाँ? आधा धूर म मोला छोड़ के चले गे दाई। अब का करंव बतावंव? मोरे धर्मी दयालु बाबू गो, मैं तोला कोन में पावंव गो, मैं तोला कोन में पावंव। ये का होगे? साफ साफ बात ला बतावा। साफ साफ बतावत हंव दाई, मोर बाबूजी ह ना, ए दुनिया ले ना, ए दुनिया ले छोड़ के निकल गे दाई। आय? ए दुनिया ले ना। तुमन कइसे गोठियाथव? नहीं, सही बात बतात हंव। तुंहर बाबू हा? ए दुनिया ले निकल गे। कस हो? अभी बरोबर 2 दिन होय नइ रहिस इहां ले गे। त कइसे करबे? 2 दिन नइ होय त ओला भगवान ले गे त का करंव? तुमन लबारी मारत हव। नहीं, लबारी नइ मारंव मैं, कोनो दिन लबारी नइ मारेंव, त आजे काबर लबारी मार दूहूं? झूठ भले बोले। हाँ, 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 हाँ। का भरोसा हे? नहीं, नहीं बोला। मोला तो लबारी कस लगत हे। नहीं, हाँ। सुघर आ रहिसे, कुर्सी में बइठारे हंव। आय, सुघर खाए पिए ल दे हन, जेन बनिस तेन। आय, अब हम का करबो, कहीं कुछ होगे तेला। आय, त कइसे मर गे कहिथव तुमन? नहीं, मजाक काबर करिहंव दाई? मजाक करे के लगना ला मजाक करिहंव। अइसे तोर में काबर मजाक? ए दे, मैं नोनी ल भेज देथंव, नोनी संग जा। ए नोनी, हाँ। किरण। आय माँ। ए दे बेटी, पापा ले पानी ले दे नो। ये पानी बापरत हे ना। नहीं हो। हाँ। दुनिया भर के बात ला नहीं गोठियावत रहय। ए दे ठीक हे। हाँ। ए दे नोनी ल मैं तियार करवा देथंव। हाँ। ओखर बाद ना, हाँ। तुमन चल दे, हाँ। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब कइसे करबे भाई, अब दुख सुख तो लगे हे जादा। हाँ, वो तो सब घर लगे रहिथे। जादा झक कर लावा हो। हाँ। अभी लइका लइका। का करबे, अब सब ला सोचे समझे लगथे ना। अभी लइका लइका उमर शरीर हे तुंहर। हाँ, हाँ, है ना? हाँ। धक ले के दरी रात ले टूट जा। हाँ, वो सही बात। झक कर ला। ये दे, अब समझे हम बात ला दुनिया भर के ला। कहाँ हो, कहाँ लंबा चौड़ा म लेगत रहिसे, रांध के नहीं खा ले हो। लेवा जल्दी बिदा ल करा भाई। ए किरण। हाँ माँ। मैं ह नहीं जांव जुआ बेटी, है ना? ए दे ते बेग ला धर, आय साड़ी हे तोर, अउ एक ठन तीखा हे तोर ससुर बर, सुघर ओढ़ा देहा, अउ सुघर गांव बस्ती के संग मना, अपन लेग जाहा बेटी, ले जावा। तो चल ना माता हूँ। ए वो, आता तो। मैं कइसे जाहूँ? तो दमांद बाबू कही जहाँ चुप कर रहा। ए वो। का? सुन ना। का यो? तही मही जाबो त शोभा नइ दे वो। हाँ जी, नइ दे। ओखर ले ना, तोर अम्मा ल घलो कही न जाए बर। तैं ह कही ना वो, तोर बात ल मानही तो। मोर बात ल मानही वो। तब? तब वो एक घ बोल दे, तही ह। चल ना हो माँ, हमर से। ना हो। हाँ। तैं काबर कहिथस अपने पर मोट, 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 मत कर, चुप कर रहा। नहीं जा कर, देख ले। ए। जानता है कहीं। मैं है वो। हाँ। जा और भाई, मही कहा कइसे करबे? केहे लग लगही, अपन कहिथे नहीं, अब मोर ददा ह ना, भगवान कसम, जनम नइ हे बरोबर ना। अब का करबे? देखा, हाँसा मत ना दाई हो, हाँसे जान डरही हो, मत हाँसे करा कोनो, है ना? हो। देखा ले अपन सास ल घलो एक घ कहना चाहिए, चलो ना मुँह देख ले हो ओखर। ले हो गे तियार हो। गंगा उंगा जल ला डाल लूँ, तू मन मुँह म कहि दो, दूरिहा डाल ली का हो नहीं? ए, नहीं सुना का हो? का हो गा हो? एक काम करो। ए दे नोनी तियार हो गे। हाँ। लेवन त जल्दी जावा। नहीं, त मैं वो उही भला लेगे थोरे ना। तुहू मन चलाव। मैं नहीं जावा हो, घर म छेरिया बोकरी हे। हे, मोर बाबू ला त कम से कम देख ला, अब जात हे दुनिया ले। हाँ, दुनिया ले बिचारा। हाँ, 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 हाँ। लेवा चला त। चला, चला। चला, आवा, आवा, आवा। ए बेटी, किरण, ले चला जाबो। चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम। एखर का भरोसा चोला माटी के हे राम, एखर का भरोसा चोला माटी के हे राम। चला हो, चला वा। चोला। ये एखर का भरोसा चोला माटी के हे ना। चोला के हे राम, एखर का भरोसा चोला माटी के हे राम, एखर का चेहरा। सुना, इही में तुमन खड़े रहा। आहा, तुमन इही में रहा ना। हमन खड़े हन। हो, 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 हो। लेवा साले। हो, हो, हो। मैं ना आ बेटी हो, पानी लावत हंव घर ले। पानी उनी नहीं लगा हो। नहीं, पानी बिना नहीं बनाए, तुमन इही में रहिहा। हाँ। पानी देहूं त तुमन ना किहा। हाँ। है ना? हाँ, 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 हाँ। तुमन इहीच में रहिहा। हाँ, हाँ। ए, हमर बाबूजी ल ना कम से कम बाबू गोय, ए बाबू, बाबू गोय, सही अकड़ के काय हरे? सही अकड़ के रे। बाबू? हे बाबू, सही अकड़ के काय हरे? तोला तो इसने मजाक के मजाक कहे रहेंव गोय। सही मर गे काय हरे? हाँ? बाबू गोय? बाबू? हवा दंत। गइयन गति झन करा हो, का हे तेला देखा साले, हैं? नहीं, ओ ह ना हमर मन के ना, हमर बाबूजी हे ना, थोड़ा ना मोर जादे गंभीर लगत भाई। उठ जा। बाबू गोय, बाबू, आ तोर बहू आ गे। अउ सोए छस सही मा। आई, कस हो? तोर बहू आ गे गोय। ए नोनी। देख तो वो, तोर ससुर अकड़ गे हे वो। अरे जावा ना, चपका ना आघू पीछू ना वो। दाई। का ससुर? चपक ना वो। चपका, आघू पीछू चपका ना। ये दाई। दूनों झन। ए, ए। बाबू। काबर अइसे करथे हरे? ए, काबर एती तेती होथे? कइसे तैं मर गे, कइसे मरना आ गे समधी? मोर हाथ के भात ला खाहूं के का करंव समधी, मैं का करंव जी? का करंव समधी, मैं का करंव जी? का करंव समधी, मैं का करंव? तुमन बने बने रहा समधी, हमर घर आवा समधी। कुकरी अउ मछरी साग ला दारू के चिकना बना के खावत रहा। अही सेती मोर डोकरा ला तैं हा खा डारे वो। का करंव समधी, मैं का करंव? ए बाबूजी, उठ ना गोय। आ तोर बहू आ गे। उठ ना गा। अब उठा ना, तोर बहू आ गे। तोर बहू आ गे गोय। ए दाई, कइसे करथे मोर हाथ ला? का हो गे? ए दाई, भूत हो गे का वो एक मिनट? ए दाई, तोर ससुर भूत हो गे, छोड़ दो। आ, छोड़ा दो। हेलो, ए दाई, मैं कइसे करंव? मोर हाथ ला नहीं छोड़त हे। बोले का हो गे? देख तो माँ खा दे। तैं ह छोड़ ना वो, तैं काबर पकड़थस वो? तो मोर हाथ ला छोड़ा लो। ए दाई, हम नहीं जानन वो। का करंव दाई? अइसने कोनो करथे, हाँ? बने बला हा, मरे के नाटक करके बने बला हा। हाँ। सुनत रे। आ तो। अरे। का कोई? महतारी बेटी दुनों झन आ गे हे। हाँ, वाह ना। पैंट ह काखर जाथा। कहूँ गे त नहीं आई। हाँ। अब महूँ गे रहे तब हो नहीं। नहीं आई। कैसे दुनों आ गे? ते पैंट ला जानथस गा। हैं? ए बेटा काखर हे? मोरे गा? हाँ, तोर आय ना। हाँ। कैसे पैंट खेली तेला देखे कर पहिली। सही बात हे बेटा। हाँ, अच्छा, अच्छा के ना हिम्मत नहीं हे इसना। बने करे हो बाबू। हाँ, अब बने लगिस हे। त तुहला का होगा? बने लगिस तुहर दादा हमर हाथ गोड़ बाह ला धरिस त। हम नहीं जानन, हम नहीं देखे। तुमला नरियर लग गे, लग गे, लग गे, लग गे, लग गे। अब काय नरियर लगही? दाई। आज गे हो घर में, अब काय नरियर उरियर के? अई समधी के का बड़का काम पड़े हे, मोला बलावा। समधी के का बड़का काम पड़े हे, मोला बलावा। कइसे मीठ मीठ हा कस मिटिर मिटिर करथे जना मना। सुन ना। तुहर समधी आहे त बचा हे। हाँ? ओ, कहाँ जिनगी भर नहीं आवत, गंवा गे दिल्ली नखरऊ डहर। ओला भुला जाओ। तोला लाज सरम नहीं हे थोरको? सुन ना, ओला भुला मत छुआ हमला। अउ ना। हाँ? अउ झन छूना मोला, झन छूना मोला, झन छूना मोला। का हो जही छुए मा? मत छुआ हमला। नहीं, का हो जही कथम छुए मा? दादन के छुए मा। ए ते समधी के छुए मा। ए। बने करत हा हो, बने करत हा। भोंद भोंद के बेटू ल बला ले आ, ओखर दाई ल बला ले आ। हमर बाबूजी के कहना, तुहर ददा ल बला ले आ। हमर बाबूजी के कहना का रहिस जानथस? का रहिस हे? अरे मया मया ले जा रे। देवाऊ रे मया मया ले जा रे। तुमन सुन ना। काय? ए दे बेटा बहू। दूरिहा म रहा ना। एकदमे तीर म आथे दाई। हमर बहू आगे। हाँ। अउ हमर बेटा आगे। आ तो गे। त तुहू मन कहाँ उहाँ अकेल्ला रहिहा भई। हाँ, विजय। ओखर ले आगे हटी हे, रही जाओ, अइसे कथे। इंखर कहना हे, ददो के बन जा, बेटो के बन जा कहा। मोला सरम नहीं लगा। समधी सियान में कोनो अइसना करही? हैं? है ना? हाँ। तुमन ठग फूस के हमला बलाए हो। हाँ। हम नहीं जानन तुहला ना, ये पसवारा गांव डार लगही। ले ना, हमर गांव के मन ले ही दे देबो। हाँ? हमन दे लेबो। अरे काही में नहीं हो हे, तेन काबर करथा डार देबर? हाँ। जात ले निकाल दिही। कोई बात नहीं, बिन जात के रह लेबो। ए, हमन ए गाँव ल छोड़ देबो, चल देबो, बेटा बहुआ रहे रही। लेवा तुहर विचार हे। हाँ। त चार दिन इहाँ रहिहौं, चार दिन अपन घर म रहिहौं। हाँ। हट जा। बन जही। बन जही। चार दिन इहाँ रहिबो अउ चार दिन उहाँ जाके रहिबो। तुमन आहा चार दिन हमार घर, हाँ। चार दिन मैं आहा तुहर घर। हाँ। अउ मया मया लागे मोला, ए दाऊ रे मया मया लागे मोला, ए मया मया लागे मोला, ए दाऊ रे मया मया लागे। ए जब ले देखे तोर भोली सूरतिया, झुमरावा रे सारी रतिया, जब ले देखे तोर भोली सूरतिया, झुमरावा रे सारी रतिया। नहीं हो। सुना ना, सनत के बाबू। काय, काय दूधिया ल गोठियाथव? कइसे तुमला नहीं लगा ईमान? एकदमे ना। हाँ। कइसे वो समय आवत रहा? हाँ। तुहर समधी रहा तेन समय। हाँ, हाँ। कतका सुघर तुहला पान खाए बर पैसा दे रहा। हाँ। अउ पिक्चर देखे ल गे रहा। हाँ, हाँ, दुनों समधी। अउ रोज फोन लगावा। हाँ, अउ सुरता आथे हो। त कइसे नहीं आही? समधी के ईमान। अपन अपन जवान लोड़ी काही भाई। का करबे? तुमन ना सुन ना। दुरिहा म रहा कहिबे त अउ तीरे म सुन। मैं है ना, आज कम से कम 20 साल हो गे सनत के दाई ल भुला गे हंव हो। भुला गे हंव? भुला गे हंव भाई। ईमान। अउ तुंहर सुरता है ना, अब काला बतावंव भाई कि नहीं कहंव। कहे के मन हे तेला कहि दा। नहीं, नहीं कहंव। एही दुख सुनारथे सियान मन। हाँ। का बात तेला कहि दा। अउ मया मया लागे मोला। ए दाऊ रे मया मया लागे। ए मया मया लागे मोला। ए दाऊ रे मया मया लागे मोला। ए समधी। काय? थक गे भाई ईमान। बइठा ना। दुरिहा म बइठा। इधर हाँ, दुरिहा म बइठा था। बइठा। अउ नहीं हो। काय? ए दे। हाँ। गे रहिस सनत हा। हाँ। हमार घर। हाँ, गे शुरू शुरू। हाँ। त नोनी हा का बताओ, समधिन रहितिस त गोठियाते, इखरे में गोठियाल परत हे। गोठियावा हो। गोठियावन भाई। नोनी हा भारी पाहे। हाँ। हव। बहू हे। हाँ। अच्छा। त कइसे करिहा? कइसे करिहा वो? हॉस्पिटल भेज देते लइका ला चेक करवाए ला। त फोन लगाए लग एम्बुलेंस ला। त लगवा देवा ना। लइका मोला कहत रहिसे हो। का कहत रहिसे? अम्मा, मोर गोड़ हाथ ह कइसे कुटकुट कुटकुट पिरावत हे। हाँ। त कइसे करिहा? कइसे करबो? भेजबो पाटनपुर। उहें हे सरकारी हॉस्पिटल। सेतगंगा म नहीं हे? नहीं हे। सेतगंगा म हवय दाई, मैं देखे हंव। हवय ना? हाँ। नहीं समधी। ओए। अउ कुछु दुख सुख ला गोठिया ला ना। हाँ? काय गोठिया? तुहू मन दादा बनइया हव, महू नानी बनइया हंव। हाँ। काय तेला बतावा खल खल। गोठियावन भाई तुही मन हा, अब लइका मन घर म हे, मैं का गोठियाहूँ? मया मया लागे मोला, ए दाऊ रे मया। चल दिस तइसे लगथे हॉस्पिटल। हाँ, लइका मन चल दिस। तुमन नइ चल देते संग मा? जावत हों। तुमन रहिहा। हाँ, जावा, आओ, जल्दी आहू। हैं? जल्दी आहू। संग मा जात हव त जल्दी आ जाहू, अइसे कथंव। ए गांव भर म अइसन गोठियही भर मन होही कहूं। आय, पूरा गांव बदनाम करके इमन रख दिस। का हो गे दोखाई? का हो गे दोखाई वाले हो? तुमन एती आवत पूरा हमर गांव बिगाड़ के तुमन रखत ह। ओखर सिवाय तुमन का करत ह? का रंग रंग के गोठियाही? काय अपन समधी सजन में गोठियाही रहित, का गोठियाही? कइसने गोठियाहा? का गोठिया हे? का गोठिया हे? रंग रंग के बहाना करत हस। तोरो शौक रहिस इहाँ के। शौक ले बतात हस अपन। का यही? अता अकेला घर में का करिहौं महीं हा? ओही मोर बेटी के संग महीं हे, आए हंव अभी चार दिन। कहि दे तोरे बर रहिहौं कहिके। लाज नइ लगे? का लाज वाले बात हे? राड़ी नहीं तो। रंग रंग के बोलत हे चाहे, हमर गांव ल इसने बिगाड़े हे तुमन। काय बर? काय बर? हाँ? बने बर। अरे बिगाड़ा नहीं कहे रे बेटी, कइसे गोठियात हे? त का हो गे? ए दे समधी सजन घर हो। हाँ। बहाना मार के, जइसे साइड मा। ले बता। ईमान मारे के बहाना मारिन हे। हाँ। भान नहीं भेजत हे तोर बहू ल बाबू, ते मर जा। हाँ। तो बहाना मा हे। आगे, अउ आथन ओ, त घर म कहाँ हे हमर अकड़े पड़े हे। हाँ। हमर समधी राजा हा। हाँ, तुम्हर समधी राजा हा। हाँ ना। त अब देखथन, त तुमन कहाँ जाहा आप? हाँ। इहे रहा त मैं कहे हंव बेटी। का के दाई? लेवा ठीक हे। हाँ। चार दिन इहों रहिहौ, बेटी के मया मा। हाँ। अउ चार दिन अपन घरों म रहिहा। हाँ। कोनो दिन तो गिरत अपटत मोरो जोड़ी हे, आहा कोनो मेले। अभी तक के तोर जोड़ी कहाँ मेला गे रहितेन, आज ले नइ आहे ना। ओहल भुला के आगे बेटी। हाँ। ओ हैदराबाद डहर ले भुला गे। धुन कोनो दू मंजिल ढकेल दे। कइसे गोठियाथस तहूँ हव? हाँ, पइसा के लालच म। आजकल अइसन तक तो हे। नहीं होवय वो, अइसन बात ला मत गोठिया बेटी। अइसना बात नो हे, अइसना बात नहीं जावय बात हा। हाँ। हाँ। कोने अपन पति ल ढकेलही ओ, कनवा रहय, खोरवा रहय, अपन पति ह अपने होथे ओ। हाँ ओ। है ना? हाँ। ए दे, हॉस्पिटल म हूँ जात हंव। का चीज बर? हमार घर नोनी हा। हाँ। भारी पाँव हे, तेखर चेक करवाय ल जात हंव। ले जावा। ले तुंहर जात ले मैं बधाई उधाई गीत गावत हंव, अउ हॉस्पिटल ले जइसे आही, तइसे तुमन खबर ल बताहा। लेवा ठीक हे, हमन बताबो। है ना? हाँ। ए, सनत के बाबू, नहीं हो। आए। तुमन रहिहा घरे मा। हाँ। तो महूँ तो हॉस्पिटल नहीं देखे हंव, हो चला ना। ले चलन तो दूनों झन जाबो। मैं देखे नहीं हे, तुमन देखे हा। हाँ। हाँ? हाँ। लेवन चलन त। ले चला त। चला धर ला हुल। फोन ला धर ला, मोबाइल वही हे। चला तुमन आगू आगू। ले चला। मया मया लागे मोला, ए दाऊ रे, मया मया लागे। ए मया मया लागे मोला, ए दाऊ रे, मया मया। ये जब ले देखे मोरी सूरतिया, नींद नहीं आवे रे मोला ए रतिया। जब ले देखे मोरी सूरतिया, नींद नहीं आवे रे मोला ए रतिया। नींद नहीं आवे रे मोला ए रतिया। मास्टर, ये गाना ला ही में ब्रेक कर देगा। हव। ए रे का कहिथंव? का कहिथस ओ? ओ मंगा दे मोटर कार। कहीं भी जाबे त आजकल बिना मोटर कार बिना नहीं बनेगा। मंगा दे मोटर कार गा जोड़ीदार, मंगा दे मोटर कार गा जोड़ीदार। चला घुमा दे संगवारी। गरीब किसान के बेटा हो, बैला गाड़ी। गरीब किसान के बेटा हो, बैला गाड़ी। लागे मोटर कार गा जोड़ीदार, लागे मोटर कार गा जोड़ीदार। जी। हाँ। मोर पेट अब्बड़ पिरात हे वो। तो खाली खाली वो, खा ले वो भात किथों तभो नहीं खाय, कुछु केरा खाबे वो किथों तभो नहीं, मिठाई खाबे किथों तभो नहीं, त तैं का खाबे वो? ओ मन नइ पिरात हो, भूख के नो हे। त का के वो? अब्बड़ पेट पिरात हे, लगथे अवइया हे का? मैं मर गेंव, खर खाली कोन आवत हे वो? कोन हे वो? सुन ना। काय ओ? ए ना, ओ किसुन हे वो, बिझौरी वाले। हाँ। अउ हमर दूनों मन के, दूनों झन के प्यार म ना, बिझौरी वाले, हमर सगा समधी वो, हमला दूनों झन ला का कहत रिहिस जानथस? काय कहे? कुछ खवा देबे यार, तैं अइसे कि कहिस भाई। खवाई पियाई ले छोड़ वो, अभी मोर पेट पिरात, चल डॉक्टर घर ले। त खाली म जेखर मारे मर गे, ओखर ले तहीं ले जगह बिझौरी मारे सगा। ईमान, हलाकान हो गे, कुछु खाबे किथों तभो नहीं, अमली खाबे किथों तभो नहीं। ते का खाय? डॉक्टर में ले किथे, काबर सूजी लगवाबे वो। नहीं जानो, अब्बड़ पिरात, डिलीवरी हे, बेरा हो गे हे। ईमान। का? सही में? का हो? अरे ले, वो थोड़ा बहुत ला सहे कर। नहीं सहि सकंव, पिरावत हे, चल। एकदम हे वो। दाई ओ। ये बड़ा हला। सुन ना, मैं ना वो गाड़ी वाले ल फोन करत हंव, तैं चुप्पे चाप बइठे रहिबे, हाँ? आय? जल्दी बलाबे। हाँ, हाँ, एकदम जल्दी बलाहूँ, हाँ। आन काल म गाड़ी वाले ल नहीं पाहूँ, वो मोटरसाइकिल पाहूँ कोखरो ला। अउ समधी संग चल देबे वो बइठ के। कइसे बइठहूँ का तीनवा? हाँ, कुछु नहीं हो, वो थोड़ा पाछू म बइठ जाबे, गाड़ी म बइठे रहिबे, छूबे भर मत नहीं जाई। समधी संग बइठ जाबे, है ना? ले त वो ही बला ले त। समधी ल बलाओ। बला ले, तोर पाछू म बइठे रही। वो बिझौरी वाले ल। भारी गाड़ी चलाथे वो ह। मत बला त, छिटक जहां कोनो मेर। नहीं छिटकंव, चुपचाप रहे रहिबे। तोरे माया ल मैं हा जान डरेंव चंदा, तोरे माया ल मैं हा जान डरेंव राजा, माँ कसम चंदा। माँ कसम चंदा, माँ कसम चंदा। तोरे माया ल मैं पा जतेंव चंदा, तोरे माया ल मैं पा जतेंव चंदा, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। नहीं वो, त एको कनी नहीं खड़ा हो सकत वो। नहीं होत हव, चल ना, हम जानबो अपन दरद ला। ये तो का बताओ, गाड़ियो नहीं मिलत हे। अउ वो गाड़ी वाले ला फोन करत हंव, त वो का कहिथे जानथस? का कहा? वो ह ना फास्टैग म हवय गाड़ी ह। हाँ। त ओखर ड्राइवर नहीं कहिथे वो। तहीं चलात लेग जा न त, जा ला ले जल्दी। ना, मोर जात कती हा, अउ काला बतावंव, एखर गोठे जादा लगथे भाई। चल त रेंगत जाबो, रस्ता म पाबो बस उच्चर। रेंगत जाबो? त? चल, चल, चल। चल। ले आबो। चल वो, चल वो। Hello, hello, hello. मोरी चोला पड़े हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देगा, मोला दवाई देगा। ए, देख तो, फोन लगा के देखथंव हॉस्पिटल म, ओ सनत के बाबू ह वो मुंगेली डहर चल दिस, अउ मैं ह देती पंडरिया डहर चल देंव। ए दे आगे, आय? ओहू भुला गे कती बर। फोन लगाथंव, नंबर पता हवय। हेलो। पूरा डोकरे मन ला भुला जाथस का? का करबे बेटी, समय तो आ। हेलो। Hello, hello. Hello. ऐ, सनत। हाँ। कइसे हो, कइसन हे नोनी के तबियत ह? त तुमन काबर हड़बड़ाथा अतेक जल्दी? ए ददा, मैं कहाँ नइ हड़बड़ाहंव। तुंहर ददा संगे दे आय हंव, तोर ददा ह। हाँ। मुंगेली डहर चल दिस। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं पंडरिया डहर चल देंव। ए, तुमन जेने डहर जाथव, तेने डहर के पुरता हो जाथव लगथे। त तुमन कति बर के हॉस्पिटल म हो? हमन ना। हाँ। ओ ना, सेतगंगा के वो जिला हॉस्पिटल नइ हे? हाँ। उहीच म हवन हमन। ए दाई, मैं आवत हंव, आवत हंव। अउ ना। हाँ। एक ठे खुशखबरी हवय। खुशखबरी हवय? हाँ, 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 हाँ। काय हो, काय? अउ बतावंव तुंहला। बने बने हवय नोनी? हाँ, एक नंबर। कइसे हो? तुमन ना भारी खुशी खुशी हो गेव, तुम बताहूं ना त दिल खुश हो जाय तुम। भारी खुशी खुशी हो गे तुंहर दिल खुश, त काय खुल के बतावा न हो खल खल ले? तुमन ना नानी बन गेव। आई। हाँ। हमन नानी बन गे हो? हो। अब काय ए? बाबू धन नोनी ए? गुड्डू ए, गुड्डू। गुड्डू आहे हो। हाँ। हो। अब मैं तुंहर ददा ल नइ खोजत रहंव हो। हाँ, हाँ। तुमन अरे तुंहरे में आवत हंव। लेवा, लेवा, लेवा। हाँ? लेवा, उही में रहिहा, हम मन आबो। जल्दी आहा। हाँ, ए दे मैं बाबूजी ला अपन भेजत हंव। अउ नाच नचनी ओ जरा झूम के झमाझम। ए! रुका, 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 रुका। ही हजारा बुढ़त काल म हमन नानी बन गेन दाई, हम सोचे नइ रहेन। खट ले हमर बेटी गइस, फट ले भगवान ह दइस। हाँ, अइसने कोकरो भाग म होहय, सब झन के करम किस्मत म नइ रहय एक के जगह। हाँ? हाँ? सतवासा हे बाबू, सतवासा। हाँ। भाई, मालिक दइस त हम का करबो? अउ नहीं, मालिक नइ दे। ये। नहीं त हे दे। हाँ। सुना ना। हेलो। नहीं सुनत हव का हो? Hello, hello. हमर बाबूजी आ गे का? नहीं आहे दादा, हमन नहीं जानन तुंहर बाबूजी कति गंवा। ओ, मुंगेली डहर गे ते नहीं लौटे का? नहीं लौटे हे हो, मैं बसो ल देखत हंव, एको ठी बस नहीं ले, आवत। मैं फोन लगावत हंव, हमर बाबूजी हे ना, वो 5 मिनट के अंदर पहुंच जथे। लेवा त लगावा, महूं सुनिहंव। हो, हो, हो। लेवा, लेवा। लगावा ना फोन। हाँ, हाँ, लगाहूं। कनेक्ट म जोड़िहा। त लइका ल काबर रोवात हव? हेलो। त झन रोवा लइका ला। ठंडा म नहीं रही। ठंडा जादा हे। या। ले तो तैं उघरा। बने तोप ढांक ले हा लइका हा। हाँ, हाँ, ए दे आवत हे। ठंडा हो जाही हो। तुहर बाबूजी लगावा कहे त आवत हन कथे दाई। ले आवा, तुहर बाबूजी ल फुलावन देवा, सियान सामरथ का करही आके हो। ए वो। हाँ जी। अउ तोर अम्मा ल चिल्ला ना वो। माँ। आई, आ गे बेटी किरण? हाँ माँ, आ गे। खोल ना दरवाजा ला। ए दे खोलत हँव बेटी। ए दे ओ, ए दे पानी। ए, पाँव परत हँव। आनंद खुशी रह बेटा, जियत रह। दू बूंद छींट दे बेटी पानी ला, अइसे। हाँ, हाँ, हाँ। ला, ला दाई वो। आ, आ। दे दाई मोर लइका ल दे, नतनी मोर नाती नतनो। कभू काल के देखे हँव। चुप ना। ए। अउ तुमन नइ सुना का, एती मोर डहर ला देखव ना, तेखर बाद तुमन गोठियात नहीं हो। अउ मोर बाबूजी ह काती बर गे हे, नइ देखे? तुहर बाबू त मुंगेली डहर गइस हवय, ओही डहर गे, एक बस म खप ले चढ़ गे। हाँ। रुका, रुका कहते, हाँ, मैं हे देती बले दे। हाँ, तोला धर के नहीं झीक दे रहिते, कुछु नइ होतिस, कोनो नइ देखे रहिते। तोला कइसे लग नइ लगा कुछु बात ह? ओला नहीं, कहाँ जाबे कि चुप ना बाबू, तैं काबर रोथस गा? हाँ। देख ना मलवा ले, खाली रोवाइच, खाली रोवाइच। जावन तुहर बाबू कति बर हे तेला खोज। हाँ, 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 हाँ। नहीं हो। लेवा मैं खोज लूँ, पता कर। ए, नहीं हो सनत। ओए। दाई, ये तो तुहर ससुर के मुहरन म गे हे हो। हाँ, हाँ, हाँ। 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 अइसने चकचक ले तुहर ससुर रहा। हाँ, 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 हाँ। हाँ। ए दे ओ, देख ला मोर नाती। देखियो। आहा, मोर नाती आहे दे। मोर नाती के छट्ठी म, हाँ, महूँ गे हे तुहर घर म तव, मोरो घर म आहा। हैं? 10-10, 5-5 रुपया सब झन पैसा दे हा। मोर नाती ल धरा हा। चुप ना काबर होथे? मालो वाला ले दाई। चुप, चुप बेटा, चुप। एल बेटी हो पिया। ए, सना। ओए। तैं जा। हाँ। गांव बस्ती पारा परोस ला नेवता नेत दे। सुन ना अम्मा, नेवता नेवता इहाँ मोर संग नइ बने, मैं बताथंव साफ भाई। त? काबर? मोले जादा तोर पहिचान हे। हवय तो। हाँ? हाँ। त तहीं ह नेवतबे ना, तेन नेवता ह मान्य होहय। अब मैं नेवतेंव ना, तेन ह मान्य नइ होवय। काबर जानथस? ए दे। अब ये कोन ए जानथस? पन्नालाल यादव ए वो। सोहर बर हमर लइका हाँ, हाँ। 20 रुपया। त वो 20 म मान गे हे वो। कइसे करबे बेटा? नाती आहे ओखर। हाँ। देख, 20 म मान गे तुमन। बने करत हस, बने करत हस पन्नालाल यादव। हाँ? आ तरह होके ले देही। ए देही। हाँ। तोर ददा ल नइ लावस खोज के? ले ना, मैं ला लूहूँ खोज के। कहूँ एती तेती मत होवय। हाँ, हाँ, हाँ। कोनो में पी खा के मत ढुल गे। अरे ओखर चिंता मत कर। ओला पता नहीं अभी। जानथे, बता डरे, फोन करे। फोन करे रहा? हाँ। हाँ, तो भाई के वो पियल गया भट्ठी। हाँ। ले न, मैं पता करके मोर नाती आहे कहिके ना। हाँ, हाँ, हाँ। ओ रेउटक भट्ठी का। ये। मुंगेली बा। हाँ, तो ठीक है। हाँ, हाँ। वो कस के पी के आहे। लेवा न मैं जाके लाहूँ। लेवा जाहा। हाँ, हाँ। अउ धर के लाहा। हाँ, हाँ। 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 ए, नोनी, हाँ, माँ। तैं सुघर कान नाक म रुई ल बोज ले रह, तोला ठंडा मत लगा बेटी, हैं? सुघर बई, अउ ए दे हमन ना, आ बेटी हो तहूँ, है ना? ए दे, हमर पसवारा के गांव के बहिनी दाई भैया मन ला, अउ नान नान नोनी मन। जतका झन सगा आए हो, तेकरो बर नेवता भाई, हमला नहीं नेवतिस कहिके मत कहिहा हो। आन गाँव ले जेनो आहे ते। हो। यादव पारा खाहा। अउ हमर घर आ का तो हो। वइसन नहीं कहे हो। तब? यादव पारा हमन चाउर दाल दे दे हवन ना। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, हाँ। उमन नहीं खवाइन, कुकरी त नहीं खवाइन। अउ हमन हा मछरी खवाबो। मछरी खवाबो। मछरी म नहीं पुरबो ना, तन काल म कोथरी म पुरबो। हाँ। फेर खवाबो। है ना? तुम आ जाओ ना, सबो झन सगा पहुनस तक के। इदी। हाँ, हाँ। अब ना, ए पन्ना यादव ह ना, एखर सोहर गीत के फरमाइश दे हवे, का कहे? हाँ। नहीं बाबू। तोर बाबू ल मत भुलाबे, मैं बतात हँव। हाँ, इतना जहाँ थे। कह जाबे। हो, हो। हैं? हो। प्रथम गणेश पग धाम चरण मनावत हो बहिनी, विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो बहिनी, विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो। प्रथम गणेश पग धाम प्रथम गणेश पग धाम चरण मनावत हो बहिनी, अउ विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो बहिनी, विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो। हेलो। ए दाई वो, कतका सुंदर हे तोर नाती हा वो। देख तो। एक 50 रुपया मोरो तरफ से धरा देथंव। ले का हो? अगर एखर छोटे बुआ हो, नहीं धराहूँ, जेने नहीं तेने कही बहिनी। हाँ, हाँ, हाँ। ए दी, भोंदू बइगा लोरमी वाले। ना गा? भोंदू बइगा लोरमी वाले 10 रुपया दे हवय हमर बेटिया के, ओखर सोहर के उपलक्ष्य म, छट्ठी म। अउ का कहे जानथस? का कहत भोंदू बइगा का कहे गा? का कहत हे वो? देख ले ओखर काम ला। कतका सुघर गाना कहे हे वो। अरे दो पैरा मना। हाँ। आ घुलन घुलन के सोले को दो पैरा मना। घुलन घुलन के सोले को दो पैरा मना। ए सनत, ए दे बाबू। हाँ। तुंहर घर म मैं ह रह गेंव। हाँ। आए? हाँ। 4 दिन, 6 दिन हो गए। हाँ, हाँ, हाँ। उहाँ हमर घर के गाय गरुवा ल कोन बांधत होही? सुन ना दाई। ए बात अइसे हे, काबर बतावंव? एक तो हम अपन दाई ला देखे नइ हन, अउ तहीं हमर दाई बरोबर हवस, त हमन पांच परगट देख डरे, हे ना? हाँ। तेखर सेती ना, ए खुशी ना, अतके धुन ले रखबो। महूं त कहत हंव, हे ना? हाँ। त ए खुशी ल ना अतके धुन ले रख लेतेन ना, तेखर बाद हमर मन के सबे माई पीला के जीवन हे एक चल जातिस। हाँ। हे ना? ले ठीक हे। हाँ, हाँ, हाँ। त का कहे के विचार हे तुंहर? हमन ह? हाँ। हमन तो कहिथन एके जगह माई पीला रही। ओ दे, सोहर बर हमर दीदी पैसा देवत हे मोर नाती खुशी काबर नइ दिही वो? वो आम में ले जाबे, घूम के आबे वो। ए दे। हाँ। जयराम अउ नीलेश। हाँ, हाँ, हाँ। जयराम अउ नीलेश के ओर ले। हाँ। मोर लइका के छट्ठी के उपलक्ष्य म, छट्ठी तो आय ओ। हाँ, हाँ। सोहर अउ छट्ठी एके तो आय ओ। अब बहिनी जान डरे। 50 रुपया दे हे बहिनी। हाँ। अउ का कहे जानथस? का कहे ओ? नहीं बाबू। हाँ। एही बेले ना, ए दे मैं जात हंव। ना, अभी छट्ठी ह होय नइ हे, वही मेले, यही मेले मत करना। ये चारों मुड़ा गली ले घूम ले, एक भांवर अउ छट्ठी के नेवता दे ले, अउ छट्ठी मना ले लेबो ना, तेखर बाद हमन जाबो। मैं हा, ए दीदी मन घर, सबे घर जा जा के पैसा दे हंव, इमन मोर नाती ले एको रुपया नइ देवत हे। त तोला जाए लगही ना वो। त भला हाँ तो जाहूं। गुड्डू के मौसी आए, पलना झुलाए। गुड्डू के मौसी आए, पलना झुलाए बर, पलना झुलाए बर ओ, झुलना झुलाए बर, पलना झुलाए बर ओ, झुलना झुलाए बर। ए गा, का हो गे? मास्टर, हाँ। ओखर बुआ मन आय आघू म बइठे हे। हाँ। कइसे 10 रुपया तक अपन भतीजा नइ धरात हे ओ? ए वो। काय? मोर खांध में हाथ ल रख, वो काय वो देख। अब जीजा ताजा। काय? दमांद बाबू। हाँ। ए दे आगी, अउ मोला अउ कुंती। हाँ। दूनों समधिन। हाँ, हाँ। दाई भागमानी बहिनी होवा, तुंहर समधी हवय ओ। समधिन हो, हमार समधी नहीं ना बाबू। ले वो सुना डरव। 20 रुपया दे हे लइका के सोहर मा। हाँ। आय, अउ का कहत रहिस जानथस मोला? का कहे? दूनों समधी हो। हाँ। अउ समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावा हे। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावा हे। अउ मोला ला हाँ, हाँ, हाँ। कुंती ह बलावत रहिस। हे दाई। हाँ। आन समधिन। होहा बचे होही थोर बहुत काल के। हाँ, लेवा जावा खा लूहू। हाँ? हाँ। हंस के मीठ गोठियावत हे हमर गाँव। लेवा, लेवा। आय? कुछ सुना डरो ने का थे हो? नहीं हो। हाँ। तुंहर बाबू के पता नहीं चलत हे कहीं। हमर बाबू हे ना, ओ हे ना, ओ फास्टकपुर गाड़ी में चघइया रहे, ओ ना के निकल गे बिलासपुर। ए दे हो। हाँ। अही में ले हमर समाप्त हो गे नाटक, एक बता देवा ना। हाँ। हाँ। बता। ए दे, जेन बनिस हमार बीच मा, अउ तुंहर बीच मा लाए हन, अउ नकल के नाम हा ददो के बन गे, बेटो के बन गे, अइसे सियानन मन कहे रहिन हे, तेने बीच के बात हे, हाँ, है ना? त ददो के बन गे, बेटो के बन गे, अइसे बात हे। ददा के सियानी अवस्था हे, अब इहाँ खाना बनवइया नइ रहिसे, त लइको आ गे बहू ओखर। अउ बेटा के पत्नी हो गे। अब बीच म एखर कहे के मतलब हे, बीच म ओखर बेटी के महतारी आथे। बेटी के महतारी तो आथे जाथे संसार म, है ना? ए हंसी मजाक करे बर दू शब्द अब तहब होइसे, काबर हंसी मजाक बिना तो मजो नइ आवय। अही मेर ले हमार मन के बीच म नकल समाप्त होवत हे, अउ दू चार ठो ना कर्म ददरिया जेन बनही तेन तुंहर बीच म रखबो। मत जाहा, बढ़िया शांत बनाए बइठे रहिहा। ओकर बाद अंगना म छोहर नाचे बर जाबो कि नइ जान तेला घर वाले भइया आके में संपर्क कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाकुर देवता की जय। ए दे बहिनी, हाँ। लास्ट फरमाइश हे। नइ बइठारंव मैं ठंडा म, मैं आवत हंव रख के। बीड़ी पिया ल सिखोबे? चलो। नइ पियावंव। बंसरी बजावय जिहाँ मोहना रे, राधा नानी नाचे रुमझुम। बाजे रचावय जिहाँ गोपी सुवाना रे, मृदंग बाजे झुमझुम। सुवाना, मृदंग बाजे झुमझुम। ए बेटा, ए बे छत्तीसगढ़ी गीत, दू चार गीत यदि मैं गाथन मास्टर, ए त कहिना काहे जानथस? का कहे? ओ मोर बर ले दे ना राजा। मन राजा, लाली मुखड़ा, झुमकई, सोने नथनी, मोर बर ले दे ना राजा, लाली मुखड़ा, झुमकई, सोने नथनी, सहज मोर मयारू। सहज मोर मयारू, काका में बुता बर बिहाये हा। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, झुमकई, सोने नथनी। ले देहूँ रानी, लाली लुगरा, झुमकई, सोने नथनी। ले जाना मोला गुपचुप खा, सब पूरा पिया दे ना। संग मया। दे जाना मोला गुपचुप खवा, तो फूल पिया दे ना।